बहू ह कहाँ मेर गे हे? सुघर घर दुरा ल बहार डरतिस। कहाँ मेर घुसर जाथे जाके? जल्दी जल्दी, अरे खाना उना ल खवा डारे सब ला। अब ए नोनी ह कहाँ होता है वो? हाँ, वो का होगे दाई? धन हे बेटी, अभी तक सूत उठ के मार भुसड़ियार परे हस। अरे मुँह कान ला सुघर धो ले, नहा कर ले बेटी, अउ सुघर पातर रात सगाय आथे वो। हाँ ना दाई, देख ना, अभी जात हँव ना, हम संवर के। हाँ, जल्दी जल्दी संभर पकड़ ले, सुघर असन पहिरबे भाई, कपड़ा लत्ता। हाँ। ये लंगा ढंगा ला मत पहिर रे। हाँ, मैं बता देथँव, सुघर असन रहिबे। ले ना, ए टूरा बेटा हे जब, ये बेटा काय दादा, पर मोर तो अउ दुख लागत हे। कहाँ हस रे? तुमन दूनों में दूनों कहाँ किंजरत हस? थोड़ा करें दाई। कहाँ? बाजार गे रही। वो तो रात में सेम्पी कराई, दुनिया दे संभराई पकड़ाई। नहीं जानत बहू। अब तैं नहीं जानत हस रे, सगा आही आज। नहीं जानत रहेंव दाई। हमला बताए थोड़ी ना, त आही कहिके। आज आही बेटी, है ना? त जा बेटा, नाश्ता पानी ले ला, सगा मन आही त नाश्ता पानी नहीं देबे रे। अबे हाँ दाई, पैसा दे ना। अब कमा के धरे थे, कहाँ? शॉपिंग कर डरे। त तोर संभराई पकड़ाई आगू रहय, अउ सगा पहुना ला सोझे पानी भर पियाहा, मोर बेइज्जती करवाहा। ले, ले आ भाई, ले आ। जा ले ला बेटा, धरे हो बेटा, हाँ। दो चार पैसा के, कुछु कहीं ले लाबे नाश्ता पानी का, हाँ, हाँ। तब आबे, अतः बने घर दुरा सुघर साफ सुथरा बाहर, ए रतर मदर रमा राखे रह। सगा हाँ, ले कर, ले जा। रात दिन तुहर संभराई पकड़ाई मर गए मैं, हाँ। तू कर डारथे ड्राइवर मन का देहे रहिबे त साफा सफाई साले मन नहीं करे। सब मिसना है अभी मोला। अरे जयराम राजू भाई, जयराम, जयराम। जयराम, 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 जयराम। अरे तोर से बहुत जरूरी काम रहिस जी। का काम रहिस गा? वो का है? हाँ, हाँ। मोर बर लड़की। अच्छा, अच्छा, अच्छा। लगभग देख सुन डरे हन। अच्छा। त थोड़ा आज जाए रहितेन कि कहत रहेंव गा, वो जोत कोर के टूरी किथे नहीं। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हमनी में रहिथे का? हाँ, छोटे, छोटे पर। हाँ, ओकर छोटे टूरी है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, त चल में कन भाई एक दिन साथ दे देना। त चल ना यार, अइसना हाँ बात में कौन सा बड़ी बात है? देख सुन के आ जाबो। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ, हाँ। ले चल, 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 चल। मैं गाड़ी में फिर चल अब तो फिर। हाँ, हाँ। इतना का? हो गया, चले? चली। अच्छा, अब चल। बस, बस, यही घर का है। अच्छा, यही घर है। हाँ, हाँ। हाँ, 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 ले, तब ये गाड़ी तीर आ तो थोड़ा। हाँ, हाँ। चलिए भैया। चल। चल, चल। अरे, कोनो हो का जी? अरे, कोई नहीं है का गा? कोई नहीं का घर में का? भाई, कहाँ के दादा? आवा, आवा, बैठा, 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 हाँ। बैठा, बैठा। कौन गाँव ले आए दादा? हमन ह हाँ। चकरभाठा ले आत हन। अच्छा, ठीक। हाँ। भाई पागल। खुश रहा दादा, खुश रहा। अरे बाबू रे, पानी लेके आ रे बाबू। हाँ, भाई। अउ नोनी मन ला ले आओ, चुहारी लइका मन ला, सगा मन ला। हाँ, कर ले। खुश रह बेटा, चल, चल, हम पाँव पड़ ले बेटा, पाँव पड़ ले। ए, इही नोनी ए दाई? हाँ, देख रे बर दादा, हाँ। एकरे बर। हाँ, त मोर तो कोई नहीं आगू पाछू दाई। हाँ। खास मोरे बर ए, हाँ, हाँ, मैं अकेला रहिथों दाई ददा, हम तो सब पहिली से भगवान घर चल दे हे। अरे, हाँ। अब एक पड़ोसी हे बगल वाले, हाँ। त देखे सुने बर आ हन। हाँ। त नोनी आपे मन के हाँ, हे? यही हमर बेटी हे, हाँ। ये हमर बहू हे, ये अच्छा। हमर बेटा हे। अच्छा। हाँ। त बातचीत चलही त ऐसा कोई मान लो फिक्स होके शादी करहू? हाँ, हम शादी करबो बेटा। त कहाँ तक पढ़े नोनी ह? 12वीं तक पढ़े हूँ। अच्छा, 12वीं तक के, चल, ठीक हाँ, है। ठीक है, ठीक है। त हमला तो दाई इसे मनपसंद तो वही के है। हाँ। अब वो तुहर बात के बात है। हाँ। अब दाई, हाँ। नोनी तो ठीक दिखत हे, काकरो सेटिंग वेटिंग हे का दाई? हाँ बेटा, असो बनवाए होगा। पहिली ना बेटा, हाँ। वो लोटा के धर के बाहिर डहर जान ओती बर वो खार के हाथ लगा। ओहो, वैसे नहीं कहत हों दाई। हाँ। अरे गांव में अउ काकरो से चक्कर वक्कर तो नहीं चलत हे? नहीं दादा, इतना हम खानदान के हम नोहन। हाँ, अब मोर बेटी ह सुघर स्कूल जाथे, स्कूल सीधा तारी मुड़ करे करे घर आथे। त शादी हो गए दाई एकर? शादी हो गए दाई एकर? पागल वागल नहीं का, एकदम ही सगा भाई। कस गा बाबू? हाँ। अही लइका बर मैं सगा ला गोरत हँव। हाँ, हाँ। अगर शादी हो गए कहत त नहीं होय शादी ना? नहीं। त लोग लइका के जाने दाई। अरे, बस एकर शादी नहीं होय, लोग लइका कैसे होई? नहीं। त सगा की कहा था? नहीं, बात ला फरिया फरिया बोलबे त ठीक लगी। नहीं त शादी होय नहीं हे, अउ झट के लइका हो जाही, ते लइका के बाद बर बिहाव करियो। पगलायो सब सगा रहते ना। पूछना पड़थे, बात के ले रद्द ला पूछे लगथे। काहे दाई, आजकल एक दू जगह गए ना, त दिखत अइसने रहिसे, अउ छोड़ दिए हे, अउ दू ठी लइका हे, कइसे देखा ले पूछे ल परत हे। पूछे ल परत हे, ये बात। लइका हल्का उमर के दिखत हे कि ज्यादा उमर के दिखत हे? नहीं, ओहू छोइसने हल्के दिखत हे, हल्के देखा ले पूछे हन भाई, चेक कर ले फरिया ज्यादा। फरिया के। अच्छा। हमला पता ना। हाँ, त तोर मन आवत होही ना, हाँ। त दही बेटी के शादी करिहो मैं, हाँ, सो, हाँ। ये मोर बहू, ये मोर बेटा हे। अच्छा, हाँ। अच्छा। हाँ। एके झन बेटी हे, एक झन मोर बेटा हे, ये बहू हे बा। नहीं, बढ़िया परिवार हे, अरे, अब आपो मन पूछ ले, अब तैं बता तो तोर दाई ददा, कै भाई होथा, कतका न खेती किसानी हे, का काम करथस, कतका पढ़े हस, हाँ। बहू ला बता। अब ये बता, बता दे, तहीं बता दे, ले, बता दे। ले भैया, तहीं बता, मैं पड़ोसी का हे दाई, मोर यहाँ संपत्ति के बारे में, पढ़े के बारे में बता देत हूँ। हाँ। एमए करके ओमे करे हूँ। हाँ। ओकर बाद में एनडिस्पिट आउट निस्टिट आउट ऑफ डिप्लाइमेंट्स, तो ओमे ब्रांच मैनेजर हूँ। अच्छा, हाँ। हाँ। अउ खेती बाड़ी ल केहेस ना, हाँ। मैं तो बो नहीं सकूँ, काबर सर्विस में ब्रांच ऑफिसर में ऑफिसर हूँ मैं, हाँ। त खेती बाड़ी ला बोहूँ खाहूँ कहिके गाँव वाले मन ला दे देथों, सब लइका नहीं हे ना, कोन संभालही? अच्छा। 10-15 ठन ट्रक भी हे, हाँ। वो लीलैंड हे, हाँ। वो मन कोयला खदान में चिरमिरी में लगा दे हो मन ला। हाँ। अब तुमन पसंद हे नहीं तब देख लो भाई। हाँ, हाँ, नहीं, सही बात हे। अब वैसे त तो बने। रुक जा दाई, रुक जा, वो बात पूछ ला। हाँ, पूछ, फरिया ले, पूछ, हाँ, पूछ, बेटा, अब सियान तब तोरा कोनो सेटिंग वेटिंग थोड़ी हे। हाँ? रहिसे पहले, अब नचा भी 2-4 घंटा पहले बंद करे हन। बंद करे। हाँ। हाँ। 2-4 घंटा हो गए बंद कर। बंद हो गए। बहुत पूछ ना दाई कि तोर शादी होय के लोग लइका हे। 2-4 घंटा में तो काय सेटिंग वेटिंग करे थे, कब बंद करे? अब पहली का करती से, ये गली गली के बदनामी ना रही सोई। नहीं, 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 नहीं। हाँ, हाँ। अब छोड़, बिल्कुल छोड़ दे, 2-4 घंटा हो गए। बिल्कुल, बाईकाट, हमन वैसना खानदान के नो हे, सभ्य घर के लइका हे। सभ्य घर। त एला तो कम पकड़िहो, तोला ज्यादा पकड़िहो। हाँ, हाँ, ठीक हे ना, ठीक हे। सगा बन के आए हे। बिल्कुल, बिल्कुल। है ना? ये, अब तू लंदर फंदर हाँ, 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 हाँ। त तोही त पकड़िहो मा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। त सुन बेटा। हाँ, हाँ, हाँ। त मोर बेटी ला एदे आउ ठोक बजा के देख ले। कानी खोरी जैसना भी होही, तेकर अभी ले बने बुढ़ाही नहीं। हाँ, हाँ। अउ तोर मन आ गे होही, त ते बात ला पक्का कर। आ गे, आ गे, आ गे। आ गे, आ गे। हाँ, पूरा पक्का होगा। हाँ, हाँ, हाँ। हमारा भी पक्का हे। नरियर भी आजे ले फोरवाबो। हाँ, हाँ। त अब नाश्ता पानी म कुछ खाता पीता थोड़े बेटा? हाँ? कुछ पीथा खाता? मंगा डर त कइसे कर? हाँ, पक्का होथे त। पक्का होथे त। त बाबू रे। देखा ना दाई। त काय मंगाए बारा कहत हे? नहीं, अब मन पसंद आ गे त भाई, बात ह डन हो गे हे। बिल्कुल। खाऊ पीहू का कहिथे त ओमे पूछे का बात हे जी? बिल्कुल। पीबो खाबो जी, ओमे कुछ नहीं, नहीं, ठीक हे, ठीक। ए, पीथे खाथे त मैं बिहाव नहीं करे एकर से। त सुन ना दाई, हाँ। मैं नहीं पिए पाऊँ। हाँ। मैं सिर्फ खाथों, मोर संग में आ हे ना, हाँ। वो ह पीथे। मैं पीथों। ये नहीं पिया ये। अच्छा, ओकर व्यवहार ल करबो बेटा। हाँ। अब सगा आहे त नहीं करबो। ठीक हे। अब दमाद हो त अब दमादेच मानिहो, हैं? ठीक हे। तब ये ह तो नहीं पियो कहत हे। त अब बातचीत ह सुघर बन गेला। हाँ, बन गे दाई, पर सुन ना, एक ठी बात अउ हे भाई। का बात हे? अब ऐसे हे कि अभी के जमाना में हाँ। थोड़ा लड़की लड़का अकेला में गोठिया लेतिस तो ज्यादा बने रहतिस। हाँ। ऐसे थोड़ा हमन ओती चल देते, तब नोनी अभी मोर दो संगी थोड़ा 2 मिनट गोठिया लेतिस करना। तो ठीक नहीं कहे? हाँ, ठीक बोलिस हे। त एक बात हे बेटा, हाँ रे। हमन बैठे हन, हाँ। मोर बेटी हरे ते जावा, दोनों झन दमाद बेटी दोनों, हाँ, हाँ, हाँ। अपन गोठिया बता लेवा। बिल्कुल, बिल्कुल। अब एक ठी बात हवय। हाँ। ओ घर दुआर ऊपर ले तो मनई जाए दे। हाँ। अंगना में सुघर बात करे, मोर बहू घलो रही संग में। बिल्कुल। हैं? ठीक है। हाँ, ठीक है, जा, बात करबे। जा बेटी, तहूँ अपन गोठिया बता दे। ए, सुनो ना, हाँ। तुमन इही कर रुक जाओ, भले देखत रहो। हाँ। है ना, हमन एदे कर थोड़ा गोठिया लेबो, नहीं जात हन, वो रूम में नहीं जात हन। हाँ, मत जा, हाँ। सही में गोठा में खड़े हैं। हाँ। देखा तो मैं ना। हाँ, हाँ, देखा तो। हाँ। आप मन के वैसे शुभ नाम का है? मोर नाम सोना है। अरे बहुत। 12वीं तक पढ़े हस ना? हाँ। हाँ, मैं तोला पसंद लगत हूँ। हाँ। सच में? सच में। ए, हाथ ला देखा ना अइसे। अइसे कर ना, अइसे कर ना। वो हाथ ला कर, अइसे पलटी हो वाला। पहले अइसे कर ना, अइसे, अइसे। अउ घूमते रह, घूमते रह। ये अइसे, अइसे, अइसे कर ना, अइसे कर ना। नस देखा, हाथ में देखा, हाथ के नस तो ठीक है ना? तो वो हाथ में देखा। ठीक है, ठीक है। तब पसंद हो गई ना, तो अपन मन ताली को फिट कर दे। बिल्कुल। I love you. ए का पैर में अइसे अइसे करवात रहे हो? अरे वइसा थोड़ी करवात रहे हों। तब? वो का है कि पोलियो पोलियो तो नहीं है कि चेक करत रहे हों भाई मैं। हमर लइका तो अइसने करत लगत। नहीं, चेक करना पड़ता है। ये बता, चल ठीक है, पैर ला करवाए, हाथ के नस मन ला का देखा, अइसे हाथ ला देखा तो। ओहो, वो का है, आजकल के लड़की मन हाथ वाथ ला काट वाट नहीं डरथे, त मैं चेक करत रहे हूँ, कोई हाथ वाथ नस वस तो नहीं काट डरे कि चेक करत रहे हूँ। आज तक हमर घर के लइका टमाटर काटे ल नहीं जाने। हाँ, हाँ। ठीक? हाँ। ढंग से हंसिया चाकू धरे ल नहीं जाने। हाँ। तो हाथ ला का काटही? चलो ठीक है भाई, चलो ठीक है, ले चलो, आओ, आओ, आओ। एक काम बताए सगा भाई। बम है दाई। का कहे रे भलुआ? हाँ? का कहे हस? बम है कि हम? वो का है दाई? हाँ? रिश्ता पक्का हो गए। हाँ। त बम फटाका लाए हों, त खुशी में फोड़ देहूँ, का कि वही पूछा। अभी कोई जरूरत है फटाका डटाका फोड़े बर। हाँ, हाँ। तो ए कहा था बेटा? हाँ, हाँ। अब बात है तो पक्का हो गए। हाँ, हाँ, हाँ। हो गए ना, देख डारे ना मोर बेटी ला। हाँ, हाँ, हाँ। काली हे, गोरी हे, जइसना हे, तेला देखे हस। तब तुम्हार बात ह पक्का हो गए ना। तब कोन दिन आए हा, अब अकट्ठा नरियर फोराए? अब परन दिन आ जाथन। परन दिन आ जाथन, परसों। काहे से बेटा? हाँ। अरे सगा आहार, तको दू झन अउ संघरिहा को हो। हाँ, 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 हाँ। वो प्रकार ले कुछ चाय पानी के व्यवस्था। ले ना, फोन में सूचना दे देबो। हाँ। ले निकलत हन। हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ। दो पर। ले। खुश रह, खुश रह। हाँ, हाँ, हाँ। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। ले, परन दिन आवत हन ना? हाँ, हाँ, परन दिन आवत हन, हाँ। अरे, वो देख, करिया आत हे। हाँ, हाँ। कल मत रोक बे। हाँ, नहीं रोको, नहीं रोको। मत रोक बे, सीधा निकाल ले गाड़ी ला, सीधा निकाल। अरे यार। रुको, रुको, रुको। अरे, कहाँ गे रहा? जय राम ढोल ढोल। जय राम, जय राम। अरे, जय राम राजू भाई। जय राम, जय राम। काबर रोकत हस यार? आय? काबर रोकत हस? टायर के देखत रहे हूँ, कैसे गोलवा खींचत अरे, अभी पूजा के मर जाय रहिते ते ह। अरे, बीमा है मोर। हैं? बीमा है वो 3 लाख के। हाँ, ले पूछ, काय पूछना रहिस तोला? कहाँ गे रहा एकदम संभर पकड़ के दादा, काई वही लगाए हम, अच्छा, अच्छा, हम करिया कर दिया। अरे पगला, हमन ह, वो हमन रिश्ता देखे ल गे रहेन जी, पक्का हो गए। पक्का हो गए? हाँ, फिनिश पक्का हो गए। अरे काखर मतलब ते घोंच के मार दियस निपोर। अरे पगला, वो जोत कुंवर हे तेकर छोटे टूरी सन नहीं यार। जोत कुंवर के छोटे टूरी? हाँ, ओकरे साथ रिश्ता ह पक्का हो गया। पक्का हो। त ऊंचे जात हन भाई, दिन बादर ला धराए बर न जी। हाँ। हाँ, हाँ, चल। जोत कुंवर के छोटे टूरी। चल, चल, चल। रुक ना। हाँ? रुक ना। माँ कसम पूछ ले। हाँ? माँ कसम। पक्का हो गए? जोत कुंवर के लास्ट वाला ना? हाँ, हाँ, छोटे टूरी। हाँ। हाँ। तोका पसंद कर ले? पसंद कर लिए, एक के बार में छकाक ले पसंद कर लिए भाई, पूछ ले। पूरा I love you, I love you सब कह दी। सब हो गए। मतलब अभी सगाई कब होगी? अरे तोला का करना है यार? अरे सगाई? तो सगाई संगी नो हो यार, अब बताबे तभे मैं जहाँ भाई। ले परन दिन है, परसों। परन दिन है। चल यार, चल, चल। तो सुन ना। हाँ। तो सगाई के कुछ फलदान वलदान खाए वाए के होय। आज नाश्ता का दिस का? हैं? आज नाश्ता का दिस होय? अरे, बता यार ते हैं। आज ना, हाँ। आज शुरू दिन है। हाँ। तो चाय पानी बस हमन एकर हमने ज्यादा झंझट नहीं करवाए हैं। हाँ, हाँ। अब परन दिन सब व्यवस्था रही जी। सब रही भाई। हाँ। मैं तो नहीं जा रहा भाई, इसना। हाँ? नहीं जाऊँ मैं। चलबे तो चल भाई। नहीं, सगाई में नहीं जाना। अले, अब हम तो जाबे करबो। बरात जाहूँ किथे गा। अच्छा, सीधा। हाँ, बरात जहाँ। हाँ, चल। ठीक है, निकला था। हाँ। जोत कुंवर, ओकर छोटे बेटी, माने मोर सेटिंग ला कुछ तो करे पड़े। अरे चल यार, अब का करबे भाई, गांव घर के बेटी आय। दूसरा बात है, बिहाव तो होबेच करही, है ना? कर ले, लड़को अच्छा है, ढोल ढोल उहू अच्छा है, है ना? चल ठीक है, कर ले, तो का दिक्कत है? हो गई जी। हाँ, ये हो गई, सब सामान हो गया। चलो, चलो, चलो। चल। चल, चल। ए बाबू का, सतीश, आगे बेटा, सगा मन आगे, आवा, आवा। हाँ। अउ पानी उनी लाए ला कहि दे। हाँ, पानी अउ नाश्ता लेके आवा। नाश्ता लाए ते मन ला लाके अउ पानी, चाय, सब चीज के करा रहे ना। हाँ, हाँ। हाँ, सब करा के बाहर। ले भाई। ले बना। ये दे नाश्ता हे बेटा। हाँ। ले दाई भाई भेजवा दे अब। हाँ। लाओ तो चाय ला बेटी। हाँ, दे दे। बने पिया बेटी, भाई लेके जा। दाई, ओ बेटा। एक ठी बात रहिसे दाई। का बात हे बेटा? अब जानत तो हस अभी के थोड़ा कब सहराती वाला बात का। हाँ। तो हम थोड़ा अंगूठी सिस्टम करते नहीं से कहा था ना, पूजा पाठ ह तो हो गे। हाँ। तो थोड़ा कोई अंगूठी सिस्टम करवाए के बात रहिसे माता राम। त लेवा ना बेटा, वो है ना? काबर देरी रहे? हाँ, वही बात हे। कर लेवा। बाबू, हाँ, दाई। ले, ओदे अंगूठी पहिराए के कहत हे, हाँ। तो पहिरवा देथन। हाँ, पहिरवा दे, हाँ, हाँ। नहीं? हाँ। हाँ। ले, चलो, उठा। ले, भैया, उठ गा। ए, रुक, रुक, रुक। ए, का करत हस? कोन? तोला लाज शरम लगथे कि नहीं लगे? मोर रहते ते अनिल संग बिहाव करत हस? हाँ? 3 दिन बर मोला ए दिन ला दिखा हस, ते अनिल बिहाव करूँ कहिके। आज 15 दिन हो गे मोर तीर में नहीं आत हस। माँ कसम बहिनी, ते कोन हस ते मैं नहीं जानों। तोला शरम नहीं लगे, मोर बहिनी बोलथस? मीठा मीठा प्यार के मीठा मीठा बात करे, मोला घुमा ले गे, मोला हर चीज करे। आज मोला कहीं के नहीं रखे, मैं ना घर के ना घाट के, मोर दाई ददा मन सबो निकाल। आजकल लगे होते दूसरा प्लीज बिहाव कर, ते मत करबे बहिनी, मोर बिहाव हो गे। माँ कसम, वइसन बात ना दाई, ये कोन हे? ये कहाँ ले थे? मैं नहीं जानों भाई, मैं नहीं जानों। अच्छा, ये सुन। हाँ। ये बता दाई, ओ दिन बहुत लंबा चौड़ा बात ला फेंकिस हे। का कइसे? 3-4 घंटा हो गे, मैं चीज ला छोड़ दे। अही 3-4 घंटा हो गे चला। नहीं दाई, वइसन बात नोहे दाई, मैं माँ कसम जइसन कसम खाए कि मैं खा दूँ। आज ये मोर बाई नोहे। ये काबर झूठ बोलथस? ए देख के मांग मारे, मंगलसूत्र पहनाए ते सब झूठा हरे का? आज अपन लइका ला अपन नाम दे बटा रहा था। मोला तोर से ये उम्मीद नहीं रहिसे ढोल ढोल। मैं तोर से प्यार करे लग गे रहेंव, तोला पसंद करे लग गे रहेंव, तैं एकर से शादी करे चाहिए, प्रेग्नेंट भी तैं मोला नहीं बताए। अरे, कोन हे ते मैं जानबे नहीं करों। तोर से। ढोल ढोल भाई, हाँ? तैं तो हम अपन चक्कर में हमू को तैं फंसा दिए। ये दाई, मारे दाई। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दादा, बचाओ दाई, बचाओ दादा। अइसन नहीं सोचे रहे, गड़बड़ टूरा ला। मोर घर का बर्बाद कर देता था। मोर जौहर कर दीजिए तो मोर बेटी ला बिहाव कर दीजिए। अब ये दाई रिक्स ले रहिस हे। अरे। सुन ना दाई, महूँ अच्छा घर के हों दाई, मैं ओकर अइसनहा गलती के नहीं जानत रहें, ओकर से ना, ओकर तरफ से मैं तोर से माफी मांगत हों दाई। अउ सुन ना, तुमन मोला का बात से धोखा दे हव? हमन नहीं जानत रहे दाई। अउ सुन ना, एक ठिन ना मोर देखा में नोनी के लाइक एक झिन अउ लड़का हे, बड़ा सुंदर हे, नाम हे करिया। अउ अइसन हे? हाँ, हाँ, हाँ। वो नाव करिया हे, हाँ। गुन उन ओकर भारी उज्जर हे। हाँ। अब तैं कहिते तो मैं लेके आतेंव आंधी। अब तब ये बेटी लोग अब बिहाव कर ले तो कोन हे मोर बर सगा आय, तो ले ला बेटा। ले मैं लाहूँ दाई, हाँ। तैं चिंता मत कर, हाँ। अब अभी बार मोला माफी देबे, हाँ। अब हमू निकलत हन। हाँ बेटा, हाँ, हाँ। लेके आहा, हाँ। हाँ, हाँ। ये करिया कहाँ गे हे? मैं हाँ किहिसे, ते ओकर ढोल ढोल के शादी ला टोड़वाबे नोनी, तब मैं तोला 1000 रुपया दूहूँ करके किहिसे। अउ बेचारा ना मोला जाने, ना पहचाने, ना कुछु करे। मैं बिना फालतू कपड़ा पेट में लगा के मैं ओकर लइका के माँ बनने वाला हूँ करके चले गेंव भगवान। अब ये ना मोर कद्दा नहीं हे करिया कि मोर पैसा मिलही कि नहीं मिलही। अउ बनी तो बनी, नहीं तो मैं तो कुट कुट ले मार खा जातेंव। ढोल ढोल के साथ साथ मोला भी मार डारतिस। पर काकरो का कैसे करिया, कहाँ रह गे ते हा? धान बेचत रहे। धान बेचत, दे पैसा वैसा दे। ओखरे बर तो आए हंव। दे भाई। सुन ना। आए। तोर मोर जैसे मुलाकात होए ना, हाँ, हाँ। ये कोनो पता मत चलना चाहिए। अरे, कोनो नहीं बतावँव, ते काबर चिंता करथस? No, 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 no. असली हे ना ये? हाँ। ये पूरा असली हे, देखत नहीं ना, जो बबा तको हे, नरियात हवे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। पर हाँ, तोर बात हे तो जो बोले तेला ला हस करी। ठीक हे, अउ कभू इसने काम पड़ी, काकरो शादी बिहाव, कुछ भी टोरना रही, ते मोला याद कर। ते मिलबे बेटा, ते मिल भर जा, तोर अइसे तइसे नहीं कर दूँ। सुना तो, काय काय बात हे ते साफ साफ बता। अरे मैं तुही खोजत हँव। अच्छा, वो दिन तो पेट में रहे, कहाँ गे? वो पेट कहाँ गे? ते सच बता, सच बता, का का सब बात हे ते सही बता। मैं देखत रहते। अरे भाई, कोनो बात नहीं, मोला जान दे। ए, ए, रुक, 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 मोर शादी तोड़वा हस ना। वो दिन तो अम्मल में रहे, तोरे की कहे, कहाँ हे? वो पेट हे, कहाँ गे? सच बता, सही सही बता। तो छोड़बे तब तो बताहूँ। हाँ, बता। अरे भैया, हाँ। ते कोन हस तेला मैं नहीं जानों। हाँ। ठीक हे? हाँ। अब वो करिया आइस मोर तीर में। हाँ। अब मोला कथे, "कहाँ जात हस पायल नोनी?" कथे, तब मैं बताए हँव। हाँ। कि भैया मैं काम खोजे ल जात हँव। हाँ। कहाँ कोनो तो नहीं हे ना, महूँ देख लेत हँव। हाँ। काम खोजे ल जात हँव। हाँ। ठेकेदारी में, तो कथे, "कहाँ मंझा मंझा कुन ते भूखे प्यासे कमाबे नोनी?" हाँ। तेकर ले मोर एक बूता कर दे किहिस। हाँ। का बूता बता कहिके। ता बोलिस हे कि वो टूरी से मैं हा मया करत हँव किहिस। हाँ। है ना? हाँ। अउ ढोलढोल नाम के हा बिहाव करत हे ओकर संग किहिस। ते हा झूठ मूठ के पेट में हों करके ओकर घर चले जा अउ ढोलढोल के ते शादी तोड़ दे बोलिस। हाँ। ओकर शादी टूट जाही। हाँ। ओकर बाद वो टूरी सन मैं बिहाव कर लूँ किहिस। बोले जब मोर बनी मिल गे 1000 रुपया, मैं जात हँव, तुम जाओ, तुम ते कहाँ मिलबे रे करिया? आज तो तोला साले खोजे मारे।